Music Marvel. Ladies and gentlemen, please everybody dance with me. 1, 2, 3. 1, 2, 3. Let's go. बोला बोला बोले म्यूजिक जानी सम्मान हसन रची आदर्श मातृका म्यूजिक की शानदार प्रस्तुति सावन आइल कमर किनाइल सावन आइल कमर किनाइल भांग धतुर सब घसल रे बमटी जे पना चल मातल रे बमटी जे पना चल मातल रे सावन आइल कमर किनाइल सावन आइल कमर किनाइल भांग धतुर सब घसल रे बमटी जे पना चल मातल रे बमटी जे पना चल मातल रे मिक्स बार डीजे रमेश गुरधाम नेपाल छे कट्ठा लग के सुपर कमरिया गजबे छे ओकर डिजाइन रे गजबे छे ओकर डिजाइन छे कट्ठा लग के सुपर कमरिया गजबे छे ओकर डिजाइन रे गेरुआ रंग के कपड़ा पहिन ले हम भाई सब छे तैयारी रे डीजे बजाई के कमर हिलाई के डीजे बजाई के कमर हिलाई के भांग धतुर सब घसल रे बमटी जे पना चल मातल रे बमटी जे पना चल मातल रे मिक्स बार डीजे रमेश गुरधाम नेपाल जे देव घर भोला नगरिया सावन में बरसे बदरिया रे सावन में बरसे बदरिया जे देव घर भोला दुवरिया सावन में बरसे बदरिया रे बोल बम बोलत जेबई बाबा बैजू दुवरिया रे राइटर सुभाष राम कुमार कहो राइटर सुभाष धनिजर कहो सिक्की के गाना बजल रे पमटी जे पना चल मातल रे पमटी जे पना चल मातल रे सावन आइल कमर किनाइल सावन आइल कमर किनाइल भांग धतुर सब घसल रे पमटी जे पना